मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। आज विजयादशमी माने दशहरा के परब हे। ये पबरित अवसर म आप जम्मो मन ल गाड़ा गाड़ा शुभकामना। दशहरा के ये परब असत्य ऊपर सत्य के विजय के परब हे। फेर संगे संग ये एक रकम ले संकट ऊपर धैर्य के विजय के परब घलो हे। आज आप जम्मो मन बहुत संयम के संग जियत हवव, मर्यादा म रहि के परब तिहार मनावत हवव। इही पाय के जेन लड़ई हम लड़त हन, ओमे विजय घलो सुनिश्चित हे। पहिली दुर्गा पंडाल मन म माँ के दर्शन खातिर अतका भीड़ जुट जावत रहिस, एकदम मेला कस माहौल रहत रहिस। फेर ए पइत अइसे नइ हो पाइस। पहिली दशहरा म घलो बड़का बड़का मेला भरावत रहिस, फेर ए पइत एखर रंग ढंग घलो अलगे हे। रामलीला के तिहार घलो ओखर बहुते बड़ा आकर्षण रहिस, फेर ओमे घलो कुछु न कुछु पाबंदी लगे हे। पहिली नवरात्र म गुजरात के गरबा के गूंज जम्मो कोती छाए रहत रहिस। ए पइत बड़का बड़का आयोजन बंद हवय। अभी आघू कइयों परब घलो अवइया हे। अभी ईद हे, शरद पूर्णिमा हे, वाल्मीकि जयंती हे, फिर धनतेरस, देवारी, भाई दूज, छठी मैया के पूजा हे, गुरु नानक देव जी के जयंती हे। कोरोना के ये संकट काल म हमला संयम ले काम लेना हे, मर्यादा म रहना हे। संगवारी हो, जब हम तिहार के बात करथन, तियारी करथन, त सबले पहिली मन म इही आथे कि बजार कब जाना हे, का का बिसाना हे। खास करके लइका मन म एखर विशेष उछाह रहिथे। ए पइत तिहार म नवा का मिलइया हे? तिहार के ये उमंग अउ बजार के चमक एक दूसरा ले जुड़े हवय। फेर ए पइत जब आप मन खरीदारी करे बर जाहू, त वोकल फॉर लोकल के अपन संकल्प खचित सुरता रखिहव। बाजार ले जिनिस बिसावत बखत हमन ल स्थानीय उत्पाद ल प्राथमिकता देना हे। संगवारी हो, तिहार के ये हर्षोल्लास के बीच म लॉकडाउन के बखत ल घलो सुरता राखना चाही। लॉकडाउन म हमन समाज के वो संगवारी मन ल नजीक ले जाने हन, जेखर बिना हमर जिनगी बहुते दूभर हो जातिस। सफाई कर्मचारी, घर म काम करइया भइया बहिनी, स्थानीय साग सब्जी वाला, दूध वाला, सुरक्षा प्रहरी, ये जम्मो मन के हमर जिनगी म का भूमिका हे, हमन अब भली भांति समझे हन। कठिन बखत म ये मन आपके संग रहिन, हम जम्मो मन के संग रहिन। अब अपन परब म, अपन खुशी म घलो हमन ल इन मन ल संग म रखना हे। मोर आग्रह हे कि जइसे संभव होवय, इन मन ल अपन खुशी म खचित सम्मिलित करव, परिवार के सदस्य जइसे करव। फेर आप मन देखव, आपके खुशी कतका बाढ़ जाथे। संगवारी हो, हमन ल वो जबर सैनिक मन ल घलो सुरता म राखना हे, जेन मन ये तिहार म घलो सीमा ऊपर डटे हें, भारत माता के सेवा अउ सुरक्षा करत हें। हमन ल ओमन ल सुरता करके अपन तिहार मनाना हे। हमन ल घर म एक दिया भारत माता के ये वीर बेटा बेटी के सम्मान म घलो बारना हे। मैं अपन वीर जवान मन ले घलो कहना चाहत हंव कि आप मन भले सीमा ऊपर हवव, फेर जम्मो देश आप मन के संग म हवय, आप मन खातिर कामना करत हवय। मैं वो परिवार मन के तियाग ल घलो नमन करत हंव, जिनखर बेटा बेटी मन आज सीमा ऊपर हें। हर वो मनखे जेन देश ले जुड़े कोनो न कोनो जिम्मेदारी के कारण अपन घर म नइ हे, अपन परिवार ले दुरिहा हे, मैं हिरदय ले उनखर आभार प्रकट करत हंव। मोर मयारुक देश के रहवइया हो, आज जब हम लोकल खातिर वोकल होवत हन, त दुनिया घलो हमर लोकल उत्पाद के प्रशंसक बने हे। हमर कइयों स्थानीय जिनिस म अंतर्राष्ट्रीय बने के बहुत बड़े ताकत हे। जइसे एक उदाहरण हे खादी के। लंबा बखत तक खादी सादगी के चिन्हारी रहे हे, फेर हमर खादी आज पर्यावरण मित्र फैब्रिक के रूप म जाने जावत हे। स्वास्थ्य के दृष्टि ले ये बॉडी फ्रेंडली कपड़ा हे, ऑल वेदर कपड़ा हे, अउ आज खादी फैशन स्टेटमेंट तो बने गे हे। खादी के प्रसिद्धि बढ़ते जात हे। संगे संग दुनिया म कइयों जगह खादी बनाए घलो जावत हे। मेक्सिको म एक जगह हे ओहाका। ये इलाका म कइयों अइसे गांव हे, जिहां स्थानीय ग्रामीण खादी बुने के काम करत हें। आज इहां के खादी ओहाका खादी के नांव ले प्रसिद्ध हो चुके हे। ओहाका म खादी कइसे पहुंचिस, ये घलो कम दिलचस्प नइ हे। असल म मेक्सिको के एक युवा मार्क ब्राउन एक घांव महात्मा गांधी के एक फिल्म देखिस। ब्राउन ये फिल्म देख के बापू मन ले अतका प्रभावित होइस कि वो भारत म बापू के आश्रम आइस अउ बापू के बारे म अउ गहराई ले जानिस, समझिस। तब ब्राउन ला एहसास होइस कि खादी खाली एक कपड़ा नइ हे, भलुक ये पूरा जिंदगी के पद्धति हे। एखर ले कोन रकम ले ग्रामीण अर्थव्यवस्था अउ आत्मनिर्भरता के दर्शन जुड़े हे, ब्राउन एखर ले बहुत प्रभावित होइस। इहें ले ब्राउन ह ठानिस कि वो मेक्सिको म जाके खादी के काम चालू करही। वो ह मेक्सिको के ओहाका म ग्रामीण मन ल खादी के काम सिखाइस, वो मन ल प्रशिक्षित करिस अउ आज ओहाका खादी एक ब्रांड बन गे हे। ये प्रोजेक्ट के वेबसाइट म लिखाए हे, "The Symbol of Dharma in Motion"। ये वेबसाइट म मार्क ब्राउन के एक बहुते दिलचस्प साक्षात्कार घलो मिलही। वो मन बताथें कि शुरू म लोगन खादी ल लेके संदेह म रहिन, फेर आखिरकार एमे लोगन के रुचि बाढ़िस अउ एखर बाजार तैयार हो गिस। ये कहिथें, ये रामराज ले जुड़े बात हे। जब आप मन लोगन के जरूरत ल पूरा करथव, त लोगन घलो आप मन ले जुड़े बर चले आथें। संगवारी हो, दिल्ली के कनॉट प्लेस के खादी स्टोर म ए पइत गांधी जयंती म एके दिन म 1 करोड़ रुपया ले जादा के खरीदारी होइस। इही रकम कोरोना के बखत म खादी के मास्क घलो बहुते प्रसिद्ध होवत हे। देश भर म कइयों जगह स्व सहायता समूह अउ आने संस्था मन खादी के मास्क बनावत हें। यूपी म बाराबंकी म एक महिला हे, सुमन देवी जी। सुमन जी अपन स्व सहायता समूह के संगवारी महिला मन संग मिलके खादी मास्क बनाना शुरू करिन। धीरे-धीरे उनखर संग आने महिला मन जुड़त गइन। अब वो मन मिलके हजारों खादी मास्क बनावत हवंय। हमर स्थानीय उत्पाद के विशेषता हे कि उनखर संग अक्सर एक पूरा दर्शन जुड़ जाथे। मोर मयारुक देश के रहवैया हो, जब हमन ला अपन जिनिस ऊपर गरब होथे, त दुनिया म घलो ओखर प्रति जिज्ञासा बाढ़थे। जइसे हमर आध्यात्म, योग, आयुर्वेद ह जम्मो दुनिया ला आकर्षित करे हे, हमर कइयों खेल घलो दुनिया ला आकर्षित करे हे। आजकल हमर मलखंभ घलो अनेक देश मन म प्रचलित होवत हे। अमेरिका म चिन्मय पाटनकर अउ प्रज्ञा पाटनकर मन जब अपन घरे ले मलखंभ सिखाना चालू करे रहिन, त उनमन ला घलो अंदाजा नइ रहिस कि एमे अतका सफलता मिलही। अमेरिका म आज कइयों स्थान म मलखंभ प्रशिक्षण केंद्र चलत हे। बड़ संख्या म अमेरिका के युवा मन एखर ले जुड़त हें, मलखंभ सीखत हें। आज जर्मनी होवय, पोलैंड होवय, मलेशिया होवय, अइसे करीबन 20 आने देश मन म घलो मलखंभ बहुत प्रचलित होवत हे। अब तो एखर विश्व प्रतियोगिता शुरू हो गे हे, जेमे कइयों देश के प्रतिभागी मन हिस्सा लेवत हें। भारत म प्राचीन काल ले कइयों अइसे खेल रहे हें, जेन हमर भीतर एक असाधारण विकास करथें। हमर मस्तिष्क, शरीर संतुलन ला एक नवा आयाम म ले जाथें। फेर संभवतः नवा पीढ़ी के हमर युवा साथी मन मलखंभ ले ओतका परिचित नइ हवंय। आप मन एला इंटरनेट ऊपर खचित खोजव अउ देखव। संगवारी हो, हमर देश म कतको मार्शल आर्ट हें। मैं चाहत हंव कि हमर युवा संगवारी मन इनखर बारे म जानंय, सीखंय अउ बखत के हिसाब ले परिष्कृत घलो करंय। जब जिनगी म बड़का चुनौती नइ होवय, त व्यक्तित्व के सर्वश्रेष्ठ घलो बाहिर नइ निकल पावय। इही पाय के आप मन अपन आप ल हमेशा चुनौती देवत रहव। मोर मयारुक देश के रहवैया हो, कहे जाथे, "Learning is growing"। आज मन की बात म मैं आपके परिचय एक अइसे व्यक्ति ले करवाहूं, जेन म एक अनोखा जुनून हवय। ये जुनून हे दूसर मन के संग रीडिंग अउ लर्निंग के खुशी बांटे के। ये मन हे पोन मरियप्पन। पोन मरियप्पन तमिलनाडु के तूतुकुड़ी म रहिथें। तूतुकुड़ी ल पर्ल सिटी माने मोती के शहर के रूप म घलो जाने जाथे। ये कभू पांडियन साम्राज्य के एक महत्वपूर्ण केंद्र रहिस। इहां के रहवइया मोर मितान पोन मरियप्पन बाल काटे के पेशा ले जुड़े हें अउ एक ठन सैलून चलाथें। बहुत नानुक सैलून हे। ये मन एक अनोखा अउ प्रेरणादायी काम करे हें। अपन सैलून के एक हिस्सा ला पुस्तकालय बना दिए हें। जब कोनो मनखे सैलून म अपन पारी के अगोरा करत बखत उहां कुछु पढ़थे अउ जेन पढ़थे ओखर बारे म थोकन लिखथे, त पोन मरियप्पन जी ओ ग्राहक ल डिस्काउंट देथे। हवय न मजेदार? आवव, तूतुकुड़ी चलन, पोन मरियप्पन जी ले बात करन। पोन मरियप्पन जी, वणक्कम। आप कइसे हवव? माननीय प्रधानमंत्री जी, वणक्कम। वणक्कम, वणक्कम। आप मन ल ये पुस्तकालय के जेन आइडिया हे, ये कइसे आइस? मैं 8वीं कक्षा तक पढ़े हंव। एखर आघू मोर पारिवारिक परिस्थिति के चलत मैं अपन पढ़ाई आघू नइ बढ़ा पाएंव। जब मैं पढ़े लिखे मनखे ल देखथंव, त मोर मन म एक कमी महसूस होथे। इही पाय के मोर मन म ये आइस कि काहे ना हम एक ठन पुस्तकालय स्थापित करन अउ ओखर ला बहुत अक लोगन ला लाभ मिलही। इही मोर बर एक प्रेरणा बनिस। आप मन ल कोन से पुस्तक ज्यादा पसंद हे? मोला तिरुकुरल बहुत पसंद हे। आप मन ले गोठ करके मोला बहुत खुशी होइस। आप मन ल गाड़ा गाड़ा शुभकामना। मैं घलो माननीय प्रधानमंत्री जी मन ले गोठ करके बहुत प्रसन्नता महसूस करत हवं। अनेक शुभकामना। धन्यवाद प्रधानमंत्री जी। धन्यवाद। हमन अभी पोन मरियप्पन जी मन ले गोठ करेन। देखव, कइसे वो मन लोगन के बाल संवारथें अउ उन मन ल अपन जिनगी संवारे के घलो मउका देथें। थिरुकुरल के लोकप्रियता के बारे म सुन के बहुत अच्छा लगिस। थिरुकुरल के लोकप्रियता के बारे म आप जम्मो मन घलो सुनेव। आज हिंदुस्तान के जम्मो भाषा म थिरुकुरल उपलब्ध हे। अगर मउका मिलय, त खचित पढ़ना चाही। जिनगी खातिर वो एक रकम ले मार्गदर्शक हे। संगवारी हो, आप मन ल ये जान के खुशी होही कि जम्मो भारत म बहुत लोगन हे, जेन मन ल ज्ञान के प्रसार ले अपार खुशी मिलथे। ये वो लोगन हे, जेन मन हमेशा ये बात खातिर तत्पर रहिथें कि हर कोनो पढ़े बर प्रेरित होवय। मध्य प्रदेश के सिंगरौली के शिक्षिका उषा दुबे जी मन स्कूटी ल चलित पुस्तकालय म बदल दे हें। वो मन प्रतिदिन अपन चलत फिरत पुस्तकालय के संग कोनो न कोनो गांव म पहुंच जाथें अउ उहां के लइका मन ल पढ़ाथें। लइका मन मया ले उन मन ल किताब वाले दीदी कहि के बुलाथें। ये बछर अगस्त म अरुणाचल प्रदेश के निर्जुली के रायो गांव म एक स्व सहायता पुस्तकालय बनाए गे हे। असल म इहां के मीना गुरुंग अउ दिवांग होशाई मन ल जब पता चलिस कि कस्बा म कोनो पुस्तकालय नइ हे, त उन मन एखर फंडिंग बर हाथ बढ़ाइन। आप मन ल ये जान के हैरानी होही कि ये पुस्तकालय खातिर कोनो सदस्यता नइ हे। कोनो भी मनखे 2 सप्ताह खातिर किताब ले जा सकत हे। पढ़े के बाद ओला लहुटाना होथे। ये पुस्तकालय सातों दिन 24 घंटा खुले रहिथे। पास पड़ोस के अभिभावक ये देख के बहुत खुश हें कि उनखर लइका मन किताब पढ़े म जुटे हें, खासकर वो बखत जब स्कूल मन म घलो ऑनलाइन कक्षा शुरू हो गे हे। उहें, चंडीगढ़ म एक एनजीओ चलाने वाला संदीप कुमार जी मन एक मिनी वैन म मोबाइल पुस्तकालय बनाए हें। एखर माध्यम ले गरीब लइका मन ल पढ़े खातिर मुफत म किताब दिए जाथे। एखर संगे संग गुजरात के भावनगर के दू संस्था के बारे म घलो जानथंव, जेन सुंदर काम करत हें। ओमे ले एक हे विकास वर्तुल ट्रस्ट। ये संस्था प्रतियोगी परीक्षा के तियारी करइया विद्यार्थी मन बर बहुत मददगार हवय। ये ट्रस्ट 1975 ले काम करत हे अउ ये 5000 पुस्तक संग 140 ले जादा पत्रिका उपलब्ध कराथे। अइसे एक संस्था पुस्तक परब हे। ये अभिनव योजना हे, जेन साहित्यिक पुस्तक के संग आने पुस्तक फोकट म उपलब्ध कराथे। ये पुस्तकालय म आध्यात्मिक, आयुर्वेदिक उपचार अउ कई अन्य विषय ले जुड़े पुस्तक घलो सम्मिलित हवय। यदि आप मन ल इही रकम के अउ प्रयास के बारे म कुछु पता हे, त मोर आग्रह हे कि आप मन एला सोशल मीडिया म खचित साझा करव। ये उदाहरण पुस्तक पढ़े या पुस्तकालय खोले तक सीमित नइ हे, भलुक ये वो नवा भारत के भावना के चिन्हारी घलो हे, जेमे समाज के विकास खातिर हर क्षेत्र अउ हर तबका के लोगन नवा-नवा अउ अभिनव तरीका अपनावत हें। गीता म कहे गे हे, "न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते", माने ज्ञान के समान संसार म कुछु पबरित नइ हे। मैं ज्ञान के प्रसार करइया, अइसे नेक प्रयास करइया जम्मो महानुभाव मन के हृदय ले अभिनंदन करत हंव। मोर मयारुक देश के रहवइया हो, कुछे दिन बाद सरदार वल्लभ भाई पटेल जी मन के जन्म जयंती 31 अक्टूबर ल हम जम्मो मन राष्ट्रीय एकता दिवस के रूप म मनाबो। मन की बात म पाछू घलो हमन सरदार पटेल ऊपर विस्तार ले बात करे हन। हमन उनखर विराट व्यक्तित्व के कइयों आयाम ऊपर चर्चा करे हन। बहुते कम मनखे मिलही जेखर व्यक्तित्व म एक सगरा कइयों तत्व उपस्थित होवय। वैचारिक गहराई, नैतिक साहस, राजनैतिक विलक्षणता, कृषि क्षेत्र के गहिर ज्ञान अउ राष्ट्रीय एकता खातिर समर्पण भाव। का आप मन सरदार पटेल के बारे म एक ठन बात जानथव, जेन उनखर विनोदी प्रवृत्ति ल दर्शाथे? चिटकुन वो लौह पुरुष के छवि के कल्पना करव, जेन राजा रजवाड़ा मन ले बात करत रहिन, पूज्य बापू के जन आंदोलन के प्रबंधन करत रहिन, संगे संग अंग्रेज मन ले लड़ई घलो लड़त रहिन, अउ ये सब के बीच घलो उनखर विनोदी प्रकृति पूरा रंग म होवत रहिस। बापू मन सरदार पटेल के बारे म कहे रहिन, उनखर विनोदपूर्ण बात मोला अतका हंसात रहिस कि हांसत-हांसत पेट म बल पड़ जात रहिस। अइसे दिन म एक घांव नइ, कइयों बार होत रहिस। एमे हमन बर एक ठन सीख घलो हे। परिस्थिति कतको विषम काबर नइ होवय, अपन विनोदी प्रवृत्ति ल जिंदा रखव। ये हमन ल सहज त रखबे करही, फेर हम अपन समस्या के समाधान घलो निकाल पाबो। सरदार साहब मन इही त करत रहिन। मोर मयारुक देश के रहवइया हो, सरदार पटेल मन अपन जम्मो जिनगी देश के एकजुटता खातिर समर्पित कर देन। उनमन भारतीय जनमानस ल स्वतंत्रता आंदोलन ले जोड़िन। उनमन आजादी के संग किसान मन के मुद्दा ल जोड़े के काम करिन। उनमन राजा रजवाड़ा ल हमर राष्ट्र के संग एक करे के काम करिन। वोमन विविधता म एकता के मंतर ल हर भारतीय के मन म जगावत रहिन। संगवारी हो, आज हमन ल अपन वाणी, अपन व्यवहार, अपन करम ले हर पल वो सब जिनिस ल आघू बढ़ाना हे, जेन हमन ल एक करथे, जेन देश के एक भाग म रहवइया नागरिक के मन म आने कोना म रहवइया नागरिक खातिर सहजता अउ अपनत्व के भाव पैदा कर सकय। हमर पुरखा मन कई सदी ले इही प्रयास सरलग करे हें। अब देखव, केरल म जन्मे पूज्य आदि शंकराचार्य जी ह भारत के चारों दिशा म चार महत्वपूर्ण मठ के स्थापना करिन। उत्तर म बद्रिकाश्रम, पूर्व म पुरी, दक्षिण म श्रृंगेरी अउ पश्चिम म द्वारिका। उनमन श्रीनगर के जात्रा घलो करिन। इही कारण हे कि उहां एक शंकराचार्य हिल हे। तीर्थाटन अपन आप म भारत ल एक सूत्र म पिरोथे। ज्योतिर्लिंग अउ शक्तिपीठ के श्रृंखला भारत ल एक सूत्र म बांधथे। त्रिपुरा ले गुजरात तक, जम्मू कश्मीर ले तमिलनाडु तक स्थापित हमर आस्था के केंद्र हमन ला एक करथें। भक्ति आंदोलन जम्मो भारत म एक बड़का जन आंदोलन बन गइस, जेन हमन ला भक्ति के माध्यम ले एकजुट करिस। हमर नित्य जीवन म घलो ये बात कइसे घुल गे हे, जेमे एकता के ताकत हे। प्रत्येक अनुष्ठान ले पहिली विभिन्न नदी के आह्वान करे जाथे। ओमे सुदूर उत्तर म सिंधु नदी ले दक्षिण भारत के जीवनदायिनी कावेरी नदी तको सम्मिलित हे। अक्सर हमर इहाँ लोगन कहिथें, स्नान करत बखत पबरित भाव ले एकता के मंतर बोलथें, "गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी, जलेस्मिन् सन्निधिं कुरु।" इही रकम सिख मन के पबरित स्थल म नांदेड़ साहिब अउ पटना साहिब गुरुद्वारा सम्मिलित हे। हमर सिख गुरु मन घलो अपन जिनगी अउ सत कार्य के माध्यम ले एकता के भावना ल प्रगाढ़ करे हें। पाछू शताब्दी म हमर देश म डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जइसे महान विभूति रहे हें, जेन मन हम जम्मो मन ल संविधान के माध्यम ले एकजुट करिन। संगवारी हो, unity is power, unity is strength, unity is progress, unity is empowerment, united we will scale new heights। वइसे अइसे ताकत घलो मौजूद रहे हे, जेन सरलग हमर मन म संदेह के बीजा बोए के प्रयास करत रहिथें, देश के बांटे के प्रयास करत रहिथें। देश ह घलो हर बार ये गलत इरादा मन ल मुंह तोड़ जवाब दे हे। हमन ल सरलग अपन रचनात्मकता ले, प्रेम ले, हर पल प्रयास पूर्वक अपन छोटे ले छोटे काम म एक भारत श्रेष्ठ भारत के सुंदर रंग मन ल आघू लाना हे। एकता के नवा रंग भरना हे अउ हर नागरिक ल भरना हे। ये संदर्भ म मैं आप जम्मो मन ले एक वेबसाइट देखे के आग्रह करत हंव, ekbharat.gov.in। एमे राष्ट्रीय एकता के हमर अभियान ल आघू बढ़ाए के कइयों प्रयास दिखही। एखर एक दिलचस्प कोना हे आज के वाक्य। ए सेक्शन म हम हर रोज एक वाक्य ल आने-आने भाखा म कइसे बोलथें, ये सीख सकत हन। आप मन ये वेबसाइट बर योगदान घलो करव। जइसे हर राज्य अउ संस्कृति म आने-आने खान-पान होथे, ये व्यंजन स्थानीय स्तर के खास सामग्री माने अनाज अउ मसाला ले बनाए जाथे। का हम ये स्थानीय भोजन के रेसिपी मन ल स्थानीय जिनिस के नांव के संग एक भारत श्रेष्ठ भारत वेबसाइट म साझा कर सकत हन? एकता अउ प्रतिरोधक क्षमता बढ़ाए खातिर एखर ले अच्छा तरीका अउ का हो सकत हे? संगवारी हो, ए महीना के 31 तारीख के मोला केवड़िया म ऐतिहासिक स्टैचू ऑफ यूनिटी म होवइया कइयों कार्यक्रम म सम्मिलित होए के अवसर मिलही। आप मन घलो खचित जुड़हू। मोर मयारुक देश के रहवइया हो, 31 अक्टूबर के हम वाल्मीकि जयंती घलो मनाबो। मैं महर्षि वाल्मीकि ल नमन करत हंव अउ ए खास मौका म देशवासी मन ल हार्दिक शुभकामना देवत हंव। महर्षि वाल्मीकि के महान विचार करोड़ों लोगन मन ल प्रेरित करथे, शक्ति प्रदान करथे। वो मन लाखों करोड़ों गरीब अउ दलित मन खातिर बहुत बड़े उम्मीद हें। उनखर भीतरी आशा अउ विश्वास के संचार करथे। वो मन कहिथें, कोनो भी मनखे के इच्छा शक्ति अगर उनखर संग हवय, त वो कोई भी काम बड़ सुभीत्ता ले कर सकत हवय। ये इच्छा शक्ति हे, जेन कइयों युवा मन ल असाधारण काम करे के ताकत देथे। महर्षि वाल्मीकि मन सकारात्मक सोच ऊपर बल देइन। उनखर खातिर सेवा अउ मानवीय गरिमा के स्थान सबले ऊपर हे। महर्षि वाल्मीकि के आचार, विचार अउ आदर्श आज नवा भारत बर हमर संकल्प खातिर प्रेरणा घलो हे अउ दिशा निर्देश घलो हे। हम महर्षि वाल्मीकि के प्रति सदैव कृतज्ञ रहिबो कि उनमन अवइया पीढ़ी के मार्गदर्शन बर रामायण जइसे महाग्रंथ के रचना करिन। 31 अक्टूबर के भारत के पूर्व प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी जी मन ला हमन खो दे रहेन। मैं आदरपूर्वक उन मन ला श्रद्धांजलि देवत हंव। मोर मयारुक देश के रहवइया हो, आज कश्मीर के पुलवामा जम्मो देश ला पढ़ाए म महत्वपूर्ण भूमिका निभावत हे। आज जम्मो देश म लइका मन अपन होमवर्क करथें, नोट्स बनाथें, त कहीं न कहीं ओखर पाछू पुलवामा के लोगन के कड़ा मेहनत घलो हे। कश्मीर घाटी जम्मो देश के करीबन 90% पेंसिल स्लेट लकड़ी के पट्टी के मांग ल पूरा करथे, अउ एमे बहुत बड़े हिस्सेदारी पुलवामा के हे। एक बखत म हमन विदेश ले पेंसिल के लकड़ी मंगावत रहेन, फेर अब हमर पुलवामा ये क्षेत्र म देश ल आत्मनिर्भर बनावत हे। सिरतोन म पुलवामा के ये पेंसिल स्लेट राज्य मन के बीच म दूरी कम करत हे। घाटी के चिनार के लकड़ी म नमी के उच्च मात्रा अउ नरमी होथे, जेन पेंसिल के निर्माण खातिर एला उपयुक्त बनाथे। पुलवामा म उखू ल पेंसिल विलेज के नांव ले जाने जाथे। इहां पेंसिल स्लेट निर्माण के कइयों इकाई हे, जेन रोजगार उपलब्ध करावत हे, अउ एमे बड़ संख्या म माई लोगन काम करत हें। संगवारी हो, पुलवामा के अपन ये चिन्हारी तब स्थापित होए हे, जब इहां के लोगन मन कुछ नवा करे के ठाने हें, काम ल लेके जोखिम उठाइन अउ स्वयं ल एखर प्रति समर्पित कर देन। अइसने कर्मठ मनखे म एक हें मंजूर अहमद अलाई। पहिली मंजूर भाई लकड़ी काटने वाला एक सामान्य मजदूर रहिन। मंजूर भाई कुछु नवा करना चाहत रहिन, ताकि उनखर अवइया पीढ़ी गरीबी म झन जियय। उनमन अपन पुरखा के जमीन बेच दिन अउ सेब रखने वाला लकड़ी के बक्सा बनाए के इकाई चालू करिन। वो मन अपन नानुक धंधा म जुटे रहिन, तभे मंजूर भाई ल कहूं ले पता चलिस कि पेंसिल निर्माण म पॉपुलर वुड माने चिनार के लकड़ी के उपयोग शुरू करे गे हे। ये जानकारी मिले के बाद मंजूर भाई मन अपन उद्यमिता के परिचय देवत कुछ प्रसिद्ध पेंसिल उत्पादन इकाई मन ल पॉपुलर लकड़ी के बक्सा के आपूर्ति चालू करिन। मंजूर जी ल ये बहुत लाभदायक लगिस अउ उनखर आमदनी अच्छा बढ़े लागिस। बखत के संग उनमन पेंसिल स्लेट उत्पादन मशीनरी ले लेइन अउ ओखर बाद उनमन देश के बड़े-बड़े कंपनी मन ल पेंसिल स्लेट के सप्लाई शुरू कर देइन। आज मंजूर भाई के ये धंधा के कारोबार करोड़ों म हे अउ वो मन लगभग 200 मनखे मन ल आजीविका घलो देवत हें। आज मन की बात के माध्यम ले सब्बो देशवासी मन कोति ले मैं मंजूर भाई समेत पुलवामा के मेहनतकश भाई बहिनी मन ल अउ उनखर परिवार वाला मन ल उनखर प्रशंसा करत हौं। आप जम्मो मन देश के युवा मस्तिष्क मन ल शिक्षित करे म अपन बहुमूल्य योगदान देवत हव। मोर मयारुक देश के रहवैया हो, लॉकडाउन के दौरान तकनीक आधारित सेवा वितरण के कइयों प्रयोग हमर देश म होए हे। अउ अब अइसे नइ हे कि बहुत बड़े तकनीक अउ लॉजिस्टिक कंपनी ये काम कर सकत हे। झारखंड म ये काम माई लोगिन मन के स्व सहायता समूह करके देखाए हे। ये माई लोगिन मन किसान के खेत ले साग अउ फल लेके सोझ घर तक पहुंचाए हें। ये माई लोगिन मन आजीविका फार्म फ्रेश नाव ले एक ठन ऐप बनवाए हें, जेखर माध्यम ले लोगन मन सुभित्ता ले साग सब्जी मंगवा सकत हें। ये जम्मो प्रयास ले किसान मन ल अपन साग सब्जी अउ फल के अच्छा कीमत मिले हे अउ लोगन मन ल घलो ताजा साग सब्जी मिलत हे। उहां आजीविका फार्म फ्रेश ऐप के आइडिया बहुत प्रसिद्ध होवत हे। लॉकडाउन म इनमन 50 लाख रुपया ले जादा के फल सब्जी लोगन मन तक पहुंचाए हें। संगवारी हो, कृषि क्षेत्र म नवा संभावना बनत देख के हमर युवा मन घलो बड़ संख्या म एखर ले जुड़े लगे हें। मध्य प्रदेश के बड़वानी म अतुल पाटीदार अपन क्षेत्र के 4000 किसान मन ल डिजिटल रूप म जोड़ चुके हें। ये किसान अतुल पाटीदार के ई प्लेटफॉर्म फार्म कार्ड के माध्यम ले खेती के सामान जइसे खाद, बीज, कीटनाशक, फफूंदनाशक आदि के घर पहुंच सेवा पावत हें। माने किसान मन ल घर तक उनखर आवश्यकता के जिनिस मिलत हे। ये डिजिटल प्लेटफॉर्म म आधुनिक कृषि उपकरण किराया म घलो मिलत हे। लॉकडाउन के बखत घलो ये डिजिटल प्लेटफॉर्म के माध्यम ले किसान मन ल हजारों पाकिट पहुंचाए गइस, जेमे कपास अउ साग सब्जी के बीजा घलो रहिस। अतुल जी अउ उनखर टीम किसान मन ल तकनीकी रूप ले जागरूक करत हे, ऑनलाइन भुगतान अउ खरीदारी सिखोवत हे। संगवारी हो, ये दिन महाराष्ट्र के एक घटना ऊपर मोर ध्यान गइस। उहां एक फार्मर प्रोड्यूसर कंपनी ह मक्का के खेती करइया किसान मन ले मक्का बिसाइस। कंपनी ह किसान मन ल ए पइत मूल्य के अतिरिक्त बोनस घलो देइस। किसान मन ल घलो सुखद आश्चर्य होइस। जब वो कंपनी ले पूछे गइस, त उन मन कहिन कि भारत सरकार ह जे नवा कृषि कानून बनाए हे, अब ओखर अंतर्गत किसान मन भारत म कहूं भी अपन फसल बेच पावत हें अउ उन मन ल अच्छा कीमत मिलत हे। इही पाय के उन मन सोचिन कि एखर अतिरिक्त लाभ किसान मन संग बांटना चाही। एखर ऊपर उनखर अधिकार घलो हे अउ उन मन किसान मन ल बोनस दिए हें। संगवारी हो, बोनस अभी भले छोटे हे, फेर ये शुरुआत बहुत बड़े हे। एखर ले पता चलथे कि नवा कृषि कानून ले जमीनी स्तर म कोन रकम के परिवर्तन किसान मन के पक्ष म आए के संभावना भरे पड़े हे। मोर मयारू देश के रहवैया हो, आज मन की बात म देशवासी मन के असाधारण उपलब्धि, हमर देश, हमर संस्कृति के आने-आने आयाम ऊपर आप मन ले बात करे के मौका मिलिस। हमर देश प्रतिभावान मनखे मन ले भरे हुए हे। अगर आप घलो अइसे लोगन मन ल जानथव, त उनखर बारे म बात करव, लिखव अउ उनखर सफलता ल साझा करव। अवइया तिहार मन के आप मन अउ आपके जम्मो परिवार ल गाड़ा-गाड़ा बधाई। फेर एक बात सुरता राखव अउ तिहार म विशेष रूप ले सुरता राखव, मास्क पहिनना हे, हाथ साबुन ले धोते रहना हे अउ 2 गज के दूरी बनाए रखना हे। संगवारी हो, अवइया महीना फेर आप मन ले मन की बात होही। बहुत-बहुत धन्यवाद।